कर बेलियो, इमरत वाणी। हर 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 महादेव। विशेष धन्यवाद मातृशक्ति ने। सब मातावां बहनां, आज राखी रो दिन है, आणो इज दिन है, और सब लोग भरपूर आपरो आशीर्वाद देवण ने अमूल्य समय निकाल और पधारिया। आप सबां ने विशेष धन्यवाद। मंच पर विराजमान पूज्य गुरुदेव आदरणीय प्रेमदास जी महाराज साहब, अपणा प्रधान साहब मांगीलाल जी और विराजमान तमाम सम्मानित मंच ने हाथ जोड़र सादर प्रणाम। और पांडाल में विराजमान आप सब म्हारे पिता तुल्य बुजुर्गां ने, म्हारे नौजवान साथियां ने, आप सब ने विशेष धन्यवाद, विशेष आभार। कोई शब्द नहीं है जिके में मैं आप लोगां रे ई उत्साह रो, आप लोगां रे ई आशीर्वाद रो कोई मैं कीं शब्द में रूपांतरण कर सकूं, एड़ो कोई शब्द नहीं है। लारली वार आप सब लोगां रे आशीर्वाद हूँ, महादेव री कृपा हूँ, सावन रे आखिरी सोमवार रा कावड़ यात्रा रो आयोजन हुयो और इणी धरती माथे अठे ईज खड़ो हूर हाथ में माइक लेर मैं आपने आ बात पूछी कि अगर आप सब लोगां रो आदेश हुए, अगर आप सब लोगां री इच्छा हुए, अगर आप सब लोगां रो आशीर्वाद हुए, तो ई कार्यक्रम ने आपां अनवरत जारी राखां। और आप सब लोग बड़े उत्साह हूँ, बड़े आशीर्वाद हूँ, बिण दिन मने आ जिम्मेदारी दीवी कि वो कार्यक्रम जरूर करनो है। आप लोगां हूँ मैं जवाबदारी अठूं लेर गियो, जणा वो कार्यक्रम तो करनो ही हो। लारली वार भी आपां कार्यक्रम करियो जणा मैं बड़ी जिम्मेदारी हूँ मंच पर खड़ो हूर आ बात कीवी। कार्यक्रम करण रो मकसद आप सबां ने जागरूक करण रो मकसद है, आप सबां में एक जागृति लावण रो मकसद है। राजनीति राजनीति री जगह है। मैं बिण दिन भी बड़ी जिम्मेदारी हूँ आ बात कीवी कि अभिषेक रे कोई जल्दी नहीं है, कुदरत लड़ाई तो लड़ लेवां, नहीं तो कोई जल्दी नहीं है। याद है आप सबां ने आ बात? कोई महादेव री इच्छा हुई, चुनाव लड़ण रो जोग तो हो, ई धरती हूँ 400 किलोमीटर आंतरो ले जार बठे जयपुर में चुनाव लड़ाई दियो। पण आप सब लोग जित्ती मजबूती हूँ एक आवाज ने बुलंद करी, आप लोगां री मजबूती रो परिणाम हुयो कि पार्टी ने आ बात समझ में आई कि हमें इने घरे नहीं बिठा सकां। वो एहसान भी आप सबां रो ही है। झारखंड महादेव री धरती है बा, झारखंड नाथ बड़े लाड कोड हूँ बठे बुलायो और बड़े ही लाड कोड हूँ बठे चुनाव लड़ायो। 6 तारीख रा नामांकन भरण री आखिरी तारीख ही, 5 तारीख री आधी रात में आपणे टिकट री घोषणा हुई और सुबह 11 बजे नामांकन भरनो हो। राजस्थान की सबूं मोटी विधानसभा है झोंटवाड़ा, 4.5 लाख वोट है बठे। बीरे बावजूद महज 10 दिनां रे मायने झोंटवाड़ा रे देवतुल्य लोगां दिल खोल र इतो आशीर्वाद दियो, 1 लाख वोट दिया, 1 लाख वोट। कितनी मोटी बात हुवे कि जिके ने जाणे नहीं, बूझे नहीं, ठा नहीं वो कुण है, वो कांई ठा कठे रेवे, कठूं आयो है, कठे जाई। भाई, थाने सबां ने म्हारो आ तो ठा है कि मैं 1 मिनट में बाहर बांउचियो पकड़ ले ऊंचो नीचो हुई जणा। बाने तो कीं ठा ई कोनी हो। तो ही तमाम जगह आपणे लोगां रा, बुजुर्गां रा, नौजवान साथियां रा, सोशल मीडिया माथे मातावां बहनां रा जिका वीडियो चल्या, जण बठे रा लोग भी भरोसो करियो कि भाई मारवाड़ को आदमी है, अर मारवाड़ रा लोग अगर इतनी गारंटी ले रिया है, जण कांई ठा कीं खरो निकली, जणा मजबूत चुनाव लड़ायो और पूरे प्रदेश और देश में थांके बेटे ने, थांके भाई ने एक पहचान दी। बठे कई बारां बठा रा सरदार बैठा रेवे, जण बाने तमाम जाट सरदारां ने कहूं मैं कि भाई म्हारे लोहावट फलोदी रा लोग थाणो बड़ो कोड करे, एक दिन आओ जिको थाने रामदेव जी महाराज रा दर्शन करावां और थाणी खातिरदारी करां। अबके हियाळे में लेर आऊं मैं बाने थां कने। एक दो बसां भर लाऊं, अठे बाने बोर्डिंग में राखां, चोखी सेवा करां बांगी। बड़ी अच्छी जगह है, आप सब रे आशीर्वाद हूं बठे एक अच्छो कार्यालय रो निर्माण कर रियो हूं, ताकि मारवाड़ रो कोई भी आदमी जयपुर में आवे तो बीने आ महसूस नहीं हुवे कि मैं म्हारे मारवाड़ हूं बारे हूं। बीने एड़ी री एड़ी सुविधा, एड़ी री एड़ी व्यवस्था, एड़ो रो एड़ो माहौल बठे जयपुर में भी मिले, आ भी व्यवस्था करी हूं। बठे ही पूरे इलाके में घूमर, पाळो घूमर आभार यात्रा कर रियो हूं। लोगां वोट दिया जिके रो आभार दे रियो हूं सबां रो। बे ई बड़ो अचुंबो करे के जीतोड़ा ही कोना आया कणे, तू हारोड़ो केड़ा आभार देवे। मैं कियो भाई देखो, कांई ठा काले कुदरत म्हारो तो कांई निर्णय करी, म्हामें तो कांई हुई, कांई नहीं हुई, कठे लड़ां, कठे नहीं लड़ां, कांई ठा लड़ीजे के नहीं लड़ीजे, काले री किने ठा है। पण मारवाड़ रो कोई जाइंदो पाछो थांके बीच में कणे आर खड़ो हो जावे तो थे नजर ऊंची कर हावळ आगले हूं रामा सामा करो, ई वास्ते आभार यात्रा कर रियो हूं। कठी थे व्यापार ही करण जाओ और कोई मारवाड़ को आदमी मिल जावे तो थाने इयां लागणो चाहिए भाई मारवाड़ को आदमी है जण खरो है, ई वास्ते आभार यात्रा कर रियो हूं। लारली वार थे ही जण यात्रा हमके करणी जी। थोड़ो घणो अबके इंद्र भगवान रो विशेष आशीर्वाद हो, बरसात तेज ही, सब लोगां रो कहवणो हो कि साहब विचार करो, होचो, करां के नहीं करां, मौसम ठीक कोनी, आगे कर लेवां। मैं कि भाई यात्रा तो हमें आ तय कर आयोड़ा जिको करणी तो पड़ी। कोई मेळो मंडी तो ठीक है, नहीं तो कोई लोटो लेर एकला ही जावां, पण यात्रा करणी पड़ी। बड़ी महादेव री कृपा हुई, पूरे महीने में एक तो धूप काले निकली रे, एक आज निकली है। देखो, बड़े सद्भाव हूं यात्रा रो विचार करियो, पण ज्यों ही यात्रा री घोषणा हुई कि कई टेम्परेचर ऊंचा नीचा होगा, क्यों रो तो पाछो आयो। और वो तो यात्रा करे रो तो कोई पाछो कोई अठे आई कांई करियो। मैं बड़े सादगी भरे मन और बड़ी विनम्रता हूं कहवणी चाहूं, 30 साल म्हारी उम्र है। ई 30 साल री उम्र में म्हारी एक विनम्र विनती माथे मैं एक हाथ जोड़र आप लोगां हूं निवेदन करूं, और हजारों लोग थे सड़क माथे पाळा बहो, कई एमएलए गोळ कर फेंक जावे तो ही वो काम नहीं हो सके। मैं तो यूं ही राजी हूं। खुद ने जीतोड़ो ही मानूं। आप सब लोगां रे बीच में आऊं, बड़ी एक सकारात्मक ऊर्जा मिले, एक शक्ति मिले, ताकत मिले। यां लागे कि भगवान एक बहुत मोटो परिवार दियो है अभिषेक। आप सब लोग, आपरो आशीर्वाद, आपरी कृपा इणी तरीके बणायोड़ी राखजो। ओ कार्यक्रम आपां आप सबां रे आशीर्वाद हूँ इणी तरीके अनवरत जारी राखां। भेळा होवां तो कोई न कोई सामाजिक बात करां, भेळा होवां तो कोई फूटरी बात हुई। आज महाराज साहब आदेश दियो है कि भाई स्मार्ट लाइब्रेरी बणनी चाहिए, बिल्कुल ठोक बाजार स्मार्ट लाइब्रेरी बणावां। और एन की बणावां जो कन्ने कन्ने लोग देखण आए के यार बठे राजो भाई छात्रावास में लाइब्रेरी बणियोड़ी है जो हालो देखण केड़ी। आप सब लोग आपरी कृपा आशीर्वाद बणायोड़ा राखजो। मंच पर विराजमान तमाम लोगां ने बहुत बहुत धन्यवाद। आप सब आपरो अमूल्य समय निकालर आज ई कार्यक्रम ने ऐतिहासिक आयोजन रो रूप देवण वास्ते पधारिया। तमाम पधारोड़ा कलाकार, आदरणीय तुलसाराम जी रे साथे री पूरी टीम, सबां ने बहुत बहुत विशेष धन्यवाद। आप सब लोग एक म्हाणे निमंत्रण माथे आया और आर आज ही रात्रि में भगवान शिव रो नाम लेर और सब इलाके ने शिवमय कर रिया हो, इण वास्ते आपने विशेष धन्यवाद तुलसाराम जी। देखो, थांके सबां रे पुण्य प्रताप हूँ ओ नारो पूरे राजस्थान में गूंजण ढूको। थाने ओ नारो लगावण की जरूरत कोनी। बोलो।